ये वीडियो सिर्फ आपको एंटरटेन करने के लिए बनाई गई है, इसे ज़्यादा सीरियस ना लें। कने अगर तुहां वीडियो दिक्खी लैंगे तो होर ना लोकें भी शेयर करनी हो, ताकि होर लोक भी हस्सी लैन। हा हा हा। धन्यवाद। ओ हो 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 हो। क्या होदा इस संसार च? क्या दिक्खा दा मैं एह्? ओ हो हो हो। 150 रपेआ किलो पकौड़े हैं, 150 रपेआ किलो पकौड़े। क्या करगे? बड़ी भा लुट्ट मची ओ भाई, बड़ी भा लुट्ट मची ओ। हुन आपूं बनाना पौने घरै पकौड़े आंजो। हां। अरे सुनदे ना, अरे सुनदे ना। ओ केह् मारा दी, बोल। ओ मैं पता क्या बोला दी, पलुए कुड़िया ब्याह रखी त्यां, कने पलुए लाड़िया 20 बंदे च मेरा नां भी लखाई त्यां। नहीं, तिना आपी लिखेआ कि तू आपी लखाई ना आई ओ? अरे मैं आपूं केह् लखाना, ब्याह ते जाना पौना। मिंजो पता तेरा। ओ मेरी गल्ल तां सुनी लिया करा पैह्लें, मैं पता क्या बोला दी, हुन सूट तां लैना पौना मिंजो ब्याह वास्ते। इतने भारी सूट लेने दित्ते हैं, परसों जेह्ड़ा सूट लेने दित्ता सै कुत्थू ऐ? ओ मैं तुसी तो खुंगा लगी, ऐसा तो पराना होई गेआ कने तिन्ना दिनां दा। नहीं, घरा आह्लें जे तुहानू एह् सूटा पाई ने जाना, ते तिना फटना ही ऐ, हैं? ओ मिंजो कुछ नहीं पता ना, मैं तो ब्याह जाई ना रहना, कने ब्याह दा भत्त जरूर खाना मैं, जो मर्जी होई जा। हां, प्राण जाए पर भत्त ना जाए, हैं? सरकारा लॉकडाउन लाया कि घरे ते बाहर कोई ना जाए, पर तुहानू जनासे ना भत्ते खाने अग्ग बड़ी पै लगी हो। कने मेरी गल्ल सुन लै, अगर तू घरे ते बाहर गई ना, तां भत्ते लफाफे पाई ने ना, बाहर ही छोड़ देनी मैं तेरी। अच्छा, एह् गल्ल ऐ, ठीक ऐ, अज्जे बाद मैं नहीं जांगी बाहर भत्ते खाना कुत्थै भी, पर तुहां दोनों मेरी गल्ल ध्यान कन्नै सुनी लेआ, जे तुहां दोनों घरे बाहर कदम भी रखेआ ना, तां समझी लेआ तुहाड़ी दूनी दी क्हानी खत्म ऐ। कने तुहां इक गल्ल ध्यान कन्नै सुनी लेआ, कोई भी रिश्तेदार इस लॉकडाउन च साढ़े घरे आया, तां समझी लेआ तुहाड़ी क्हानी। ओ, कदी कदी तां मिंजो लगदा मेरे मां बोड़े है नी, नी है। मैं इतना शांत कने दिक्ख लै कितनी खिचड़ी पाई है ना दूनी। कदी सोना नी देना, कदी रहना नी देना, कदी बहना नी देना। क्या करां मैं? कने मैं तो व्हाट्सएप पर भी लग्गी स्टेटस पाना, कोई भी रिश्तेदार हमारे घर पे ना आए, वार्निंग, चेतावनी। तुहां पा स्टेटस, पा, पा जल्दी। कोई भी रिश्तेदार साढ़े घरै ना आवै, बीबी की चेतावनी। कने मन्नू, तू भी पा स्टेटस, पा स्टेटस जल्दी। ओ हां मम्मी, लगे पाना, रुकी ता जा, साह ले लिया तो भी। मेरी मम्मी ने बोला है कि लॉकडाउन में कोई रिश्तेदार ना आए, हम आपके हैं कौन? हैशटैग मम्मी की वार्निंग। मम्मी पाई ता हुन, कोई रिश्तेदार नहीं औना वै। ठीक ऐ, मैं चली ऐ, बाहर मिर्चें पानी दे लैंदी ऐ। कने रिश्तेदार नहीं होना चाहिदा कोई भी, गलाई ता मैं। ओ डैडी, तुहां जे ना बड़ियां गज्जलियां लगी जंदियां मम्मियां ने पंगे लैने आं, हुन घरै बैठा। तू ना ज्यादा मत बोला कर मिंजो सामनै। इक तां मिंजो एह् समझ नहीं औदी, हुन मैं घरै बैठी ने करगा क्या लॉकडाउन च? ओहो डैडी, करना क्या? मिंजो इयां 2021 च घरै बैठे part time earning करा। सै कियां? बायनमो ऐप दे थ्रू। बायनमो ऐप? बायनमो इक trusted trading app ऐ डैडी, जित्थू मैं खुद डिपॉजिट करना ना पैसे अर्न कीते हो। एह् दिक्खा डैडी, मैं तुहां जो ट्रेडिंग करना दसदा वै। सबसे पहले तो क्या करना, अपनी फेसबुक ते साइन अप कर लैना वै। मैं अपनी फेसबुक ते साइन अप कर लिया वै। उसके बाद तो क्या करना वै, इत्थों क्लिक करना, अपने एसेट सिलेक्ट कर लैने ना, कने अमाउंट पर जाना, अपना अमाउंट सिलेक्ट कर लैना वै। मैं 3500 रपेआ सिलेक्ट करी लिया वै। इसके बाद तो क्या करना, 15 मिनट तक प्रेडिक्शन करनी ऐ कि थुआढ़ा ग्राफ अप जा दा कि थुआढ़ा ग्राफ डाउन जा दा वै। अगर तुहां जो 15 मिनटां बाद लग्गा कि थुआढ़ा ग्राफ अप जा दा, तो अपने 3500 रपेऽ लाई देआ च। कने दिक्खा, एह् ग्राफ अप जा दा, अप जा दा, अप जा दा, एह् दिक्खा, जित्ती गेआ मैं 6400 रपेआ। कने तुहां ना 350 रपेऽ दे डिपॉजिट भी कर सकदे। अच्छा, अच्छा। कने डैडी, अगर तुहां जो इच ज्यादा पता नहीं लग्गे ना, ते इच एजुकेशन ऑप्शन भी ऐ, ते इत्थों तुस आराम ने सीखी सकदे। कने तुहां ना, अगर मेरा promo code use करगे ना, ते तुहां जो 350 डबल, यानी कि 700 रपेआ मिलना। कने डैडी, इच ना इक चीज होर ऐ, demo practice account. इस तो प्रैक्टिस करने ना, एह् पता लगाई सकदे कि थुआढ़े एसेट्स अप जा दे या डाउन जा दे न। कने तुस अर्न कीते पैसे ना विड्रॉल करना चांहदे ना, ते पेटीएम दे थ्रू आसानी ने विड्रॉल कर सकदे। कने उप्पर ते अगर तुस डिस्क्रिप्शन च जेह्ड़ा लिंक ऐ, तिसी यूज करगे, ते तुहां जो डिपॉजिट दा 100% बोनस मिलना। इयां करो डैडी, ऐप डाउनलोड कर लेआ। वाह रा मुन्नू, क्या ऐप ऐ? कर लेआ डाउनलोड जल्दी। मैं हुन ही कर लैंगा डाउनलोड। इक तां मुन्नू तेरी मां ना डरांदी बड़ा भारी। इयां कर जा, थोनी आह्ले ना। डैडी थोनी? नहीं, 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 डैडी नहीं। मम्मी नहीं मारनी डैडी। ना, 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 ना। ओ, उल्टिया खोपड़ी आह्ले, कपड़े धोने न, कपड़े। कपड़े धोने? मम्मी नहीं मारनी, मम्मी नहीं मारनी। चलो तू। डैडी। एह् कु'न आई गेआ हुन? जा दिक्ख भला। नहीं, नहीं डैडी, मम्मिया मना कीतेआ। तुहां जा। ते तू डरदा बड़ा भारी माऊ अपनिया ते। तुहां चली जा तां। मैं चलेआ तां, डरदा कोई मैं। कु'न ऐ? Enemies ahead! मिंजो तां पैह्लें ही पता हा कि थुआड़े पैर नहीं रुकने न। निकली आए ना बाहर। नेईं, मिंजो इक गल्ल दस्स, तू बैल्ला केह् बजा दी? ओहो, बैल्ला तां मैं तां बजा दी ही, मैं तां तुहांजो दिक्खा दी ही कि तुहां बाहर निकलदे न कि नहीं, पर तुहांजो तां टिकी नहीं होया। तुहांजो तां जरा दमाग नहीं ऐ। मुन्नू मेरा कितना समझदार ऐ, दिक्खेआ, नहीं आया घरै ते बाहर। डैडी, मैं तां पूरियां पट्टियां दिक्खेआ आया, मिंजो तां कोई मिलना नहीं। बैल्ला कु'न बजा दा है? ओ कंजरा, तू क्या बाहर खड़ा? तुहांजो दूनी क्या गलाया मैं? चल अंदर दोनों, चल अंदर, चल अंदर, चलो, बाहर मत निकलदे न हुन। आए, डैडी, इक तां मम्मिया मारे ऐसे पटाके, कन्ना च होंदे धमाके। तुझे तां पटाके पौने चाहिदे, तेरे तां हाल ही ऐसे न। हाल डैडी मेरे खराब नहीं ना, हाल थुआड़े खराब न, जेह्ड़े बैल्ला सुनने बाहर चली गे। ए, डैडी कोकी बैल्ला बजा दा? अरे, तेरी माऊ ने बड़ा दमाग खराब कीता। हुन इसे ना, एह् कम्म होई गेआ बैल्ला बजाने दा ही। ए, घरै आह्लेओ। ए, डैडी, कोकी बोलेआ बी? अरे, एह् पक्का तेरी मां होनी, होर कोई नहीं होना ऐ। नेईं, नेईं डैडी, मम्मी मर्दां आह्ली आवाज नहीं ऐ। ओ, तुझे नहीं पता तेरी माऊ च कितना टैलेंट ऐ। ओ डैडी, कोकी आया बाहर, मिंजो पता ऐ। अगर तुझे इतनी मिर्चां ना, जा, चलिए दिक्खो तू। ओ, दिक्खेओ तां, मैं तां डरदा थोड़ा ना मैं। चल जा। आया मैं, इत्थै आ। ओ, कु'न ऐ? ए, कु'न ऐ? डैडी! ओ, बाहर आओ। क्या होया? डैडी! ए, कु'न जग्गा डाकू आई रेहा? डैडी, पता नहीं कु'न जग्गा डाकू ऐ। डैडी, मिंजो इ'यां लग्गा दा ना, एह् डाकू ना साढ़े घरै डाका डालना आया। दिक्खा, बैग लेना बी आया, पैसे चोरना आया एह्। मुन्नू, इसी केह् पता कि हां, सारे पैसे बागड़ू आह्ली पट्टियै च दब्बे आए हो। ओ डैडी, इसी सामनै नहीं बोलना हा, इसी पता लग्गी जाना वै। मुन्नू, इ'यां करना, बंदूकां लेना। डैडी, बंदूक है नहीं ऐ। ओ, तलवारां लेओ ऐ। डैडी, तलवार बी है नहीं ऐ। ओ, तां खसमा डंडे लेआ, मार दे इसी। पकड़ दे शिचा। चल, चल। ओ, रुका, रुका, रुका। ओ भांजेआ, मैं डाकू नहीं ऐ, मैं मामा, मामा, तेरा लखनऊ आह्ला मामा। पछाणेआ? मामा, तुआं इत्थूं क्या करा दे? ओ मुनुआ, तेरी याद इतनी ओदी ही, मैं सोचेआ मिली औंदा अपने भांजे ने। अरे यही दीदी याद, लॉकडाउन च भी आड़ा नहीं तुआंजो। ए दस्सा, टिक्के लाई ने कुत्थी चले ओ? ओ गल्ल पता क्या होई भांजे, लखनऊ ते आए तां मिंजो बड़े भारी दिन होई गे, पर मैं इक म्हीना वास्ते पालमपुर क्वारंटाइन हा। कन्नै तित्थू रेही रेही मैं होई गेआ बोर। मैं सोचेआ क्या करें, इ'यां करदा अपने भांजे ने मिली औंदा। इक तां लॉकडाउन च ट्रेनां नहीं चला दियां, फिरी मैं पैदल पैदल चली आया। फिरी गां रस्ते च मिंजो मिलेआ इक शनि देवै मंदर। मैं सोचेआ मत्था टेकी लैंदा, कन्नै मैं लाई लेआ टिक्का, कन्नै मैं अरदास कीती कि एह् बमारी जल्दी ठीक होई जा। तां कुत कीती ड़ी घसीटी के मैं हुन इत्थूं पुज्जेआ। कन्नै तुहां मिंजो बोलेआ जग्गा डाकू, एह् सुनी ने तां मिंजो बड़ा दुख होया। डैडी, मामा पालमपुर ते आया, बत्ता पता नहीं कुत्थै कुत्थै रिड़की आना पै। मुन्नू, चक बाल्टी करे पा सैनिटाइजर, कर जल्दी लेना। ठीक है डैडी, आया मैं। लिया डैडी, लिया पानी लिया मैं। ओ दिक्खा दा कैसी, जल्दी नुआ मामे ओ। ओए, क्या कीता तुहां? तुहां तां मिंजो नुआई ता। ओ भांजेआ, नुआना जरूरी हा। चलो ठीक कीता तुहां नुआई दित्ता। वैसे मिंजो 2-3 दिन तो होई गे नोते हो। हुन रिलैक्स फील होआ दा। डैडी, मिंजो इ'यां कि'यां लग्गा दा कि मामा घरै अंदर इन होई गेआ, कन्नै तुहां घरै बाहर आउट होई जाना हून। क्या मतलब तेरा? मेरा मतलब एह् ऐ ना कि अगर मम्मियै पता लग्गा कि घरै आया मामा, ते घरै बड़ा होना हंगामा, कन्नै तुहां मुश्किल होई जाना संभालना अपना पजामा। मिंजो भी एह् लग्गा दा कि अज्ज घरै बड़ा भारी बड्डा होना ड्रामा। ओ भांजेआ, क्या दरोले दियां माखियां हियां, आपूं बिच्चै खुसर फुसर करी जा दे। मिंजो ने भी दो चार गल्लां करी लेआ, मैं मेहमान आया थुआड़े घरै। ओ ना ना मामा, अपनियां गल्लां लाइयां। 21 बंदे होने ते 21 बंदे जिंदगी खराब होई गेई। अच्छा मामा, इक गल्ल दस्सां ना, नेईं तुआं केह् मिर्चां दी चाह् पीती गेई, जेह्ड़ा तुआं इतनी दूर पालमपुरे ते पैदल दौड़े आए इत्थी ओ? ओ बच्चा, एह् तां शुक्र ऐ मैं हल्ली पालमपुरे ते पैदल आया, किदा तेरा मामा तां साउथ अफ्रीका ते। क्या? मामा साउथ अफ्रीका ते पैदल? ओ मुनुआ, तेरा ऐ दमाग खराब, साउथ अफ्रीका ते पैदल औना मैं? ज्हाजै च आया मैं, ज्हाजै च, नोट खु'ल्ला खर्चदा मैं, कन्नै मिंजो कन्नै गांधी भी आया। कु'न, महात्मा गांधी? ओ महात्मा गांधी नहीं ओए, मेरा चाचा गदर गांधी। अच्छा, अच्छा। कन्नै मेरी सुपर। हां चमकीलो, क्या होया? होना क्या? थुआड़ा सोग पेआ। तुआंजो जे मैं ना कीती ही कि लॉकडाउन च कोई भी घरे नहीं होना चाहिदा, तां एह् मामा कतां ते आई रेहा? ओहो, मिंजो क्या पता कि'यां आया? मैं तां स्टेटस पाया हा, मिंजो लग्गा मामे ना फोन नहीं ऐ, मेरा स्टेटस नहीं पढ़ेआ मामे। तुहां तां ना मेरे खूने ने पीना आए ओ। मैं तां सोचेआ इस लॉकडाउन च ना लत्ता पर लत्त रक्खी ना रामे ने घरै बैंह्गी, पर नहीं, तुहां तां जीना कतां देना। दिल तां मेरा करा दा ना तुआंजो भी चुक्कै कन्नै थुआड़े मामे भी चुक्कै कन्नै बाहर ही छोड़ देई दे। मेरा तां जीना ही हराम ऐ। हुन क्या करना, मामा आई रेहा है, कल्ले तेरा बुढ़ा ही आई रैंह्दा, तां मैं क्या तुसी कड्ढी दिंदा बाहर? हो, मेरे पापा जी को कैसे गलाया? हुन नहीं बचे आप, हुन तो मैंने जफै देने हैं। कैसे गलाया, कैसे गलाया मेरे पापा जी को? मेरे पापा जी को गला रहे हैं। Oh my God! Undertaker's in the ring! This is a moment! Undertaker! पट्ट से हेडशॉट। अंडरटेकर ना सिर्फ निक्कियां ने डराई सकदा। हां जी, हट्टी जनानियें नी, समझे? डैडी, तुस इतने शांत के बैठे हो? मुन्नू, हुन तां मिंजो अपना घर ही ना पराया लगना लगी पेआ। सै केह् डैडी? ओ मऊ तेरी अल्टीमेट देई ते मिंजो चेतावनी कि अगर 2 दिन अंदर ना मामा इत्थूं ते नहीं गेआ ना घरे ते, तां मैं। तुहां केह् डैडी, मम्मी घरे बाहर कड्ढी देने? ओ तिन्ना मिंजो कड्ढी देना घरे ते बाहर खसमा। अच्छा डैडी, एह् गल्ल ऐ, तो डैडी टेंशन मत लेआ, मैं तुहांजो बचाई सकदा। मिंजो लेकिन ना धांसू प्लान है। क्या प्लान है? अरे इयां मत करा कर, गीतड़ू लगदे मिंजो। ओहो डैडी, तां सुना। वेरी गुड। जा जल्दी जा। आया मैं। जा। हां, अज्ज टैम आई ऐ इसी चूने दा इस्तेमाल करने दा। जेह्ड़ा मिंजो गड़बड़ बाबै दित्तेआ, जिन्नी एह् गड़बड़ चून पीता, सै तां सिद्धा हॉस्पिटल लेता। इ'यां करदा ना, इसी चूने पाइंदा मामे दे गलासे च। फिरी मामे दे पेटै इतनी गड़बड़ होनी, इतनी गड़बड़ होनी, मामा ते सिद्धा पालमपुर पुज्जी जाना। इ'यां करदा, पाइंदा जल्दी जल्दी। एह् मामे दा गलास, एह् डैडी दा गलास, एह् मामे दा गलास, एह् डैडी दा गलास, एह् मामे दा गलास, मामे दा गलास, डैडी दा गलास, मामे। मामा? मामा तां क्या करा दा? मामे दा एह् गलास, डैडी दा एह् गलास। हैं? मामा, डैडी। एह् आई गेआ मामा, एह् आई गेआ डैडी। मामा तां आई गेआ, डैडी तां आई गेआ, मामा तां आई गेआ। ओ, मैं खज्जल गै होदा, इ'यां करदा देई जंदा। लिया मामा जी, काढ़ा पिया, काढ़ा। काढ़ा? ओ मुन्नू, एह् तां ठंडा ऐ। ओहो मामा जी, एह् ठंडा काढ़ा वे ठंडा। ठंडा काढ़ा तां प्यांदे ना, हां, ताकि जेह्ड़ी अंदरै गर्मी होई जा ना, शांत होई जा। थुआड़ी गर्मी शांत होई जानी, तुआंजो बड़ी अग्ग लगी हो, लिया। अच्छा। ओ एह् केह् होई गेआ भांजेओ? ओ भांजे, अखबारां लेओ आं। एह् लै। इ'यां करदा, मामे गड़बड़ च औने देने ते पैह्लें टायलेट च ताला लाई दिंदा, ताकि मामे दे पेटे च गड़बड़ होवै तां मामा इसी टायलेट यूज निं करी पा, सिद्धा पालमपुरे निकली जा। इ'यां करदा, जल्दी जल्दी ताला लाई दिंदा टायलेट च। हुन इसा चाबिये दी बी क्या जरूरत ऐ, इसे बी सट्टी दिंदा। चलदा में। हून निं बचदा में। आई गो, बड़ी भारी गड़बड़ होई पेटे मेरे, आए। हैं? एह् ताला कु'नी लाई दित्ता इत्थूं टायलेट च? आई गो, कु'नी लाया? ओए। डैडी, केह् होया? ओए, इत्थूं ताला कु'नी लाया? डैडी, एह् ते गलती ने मैं लाई दित्ता। ओ, चल, लाई दित्ता गलती ने। एह् दस, चाबी कुत्थूं, जल्दी दे। डैडी, चाबी ते मैं सट्टी दी ओ। क्या बोले तू? डैडी, बाहर ही जाओ। हरामजादिया, नहीं। आए वो नहीं छोड़ में मेरा ना, सारे उसे सत्यानाश कर देना। अब हुन मैं क्या करां? इ'यां करदा, पड़ोसियें ने जाया होंदा। बुरा हाल हो मेरा। डैडी, मैं तुहां जनोन प्लान नंबर 2 समझांदा वै। तो मैं मकाई बी देना। ओ डैडी, आस्ता बोला, मामा सुन लैना वै। तो मैं मकाई बी देना। एह् बोलना जरूरी होंदा? ओहो डैडी, मेरी गल्ल सुना, प्लान नंबर 1 ना कुतै बी सक्सेसफुल निं होंदा। दुनिया च कोई बंदा होंगा, मैं तुहां जो प्लान नंबर 2 समझांदा, सै सक्सेसफुल होई जाना वै। मैं ते जो बोले मिंजो गी तू लगदे। ओ डैडी, यरो तुहां डराई ता मिंजो। सुना मेरी गल्ल। गुल्ला बत्तर तुल्ला, गुल्ला बत्तर दिख लो बड़ी, गुल्ला बत्तर खुर्रा। हाँ, एह् ठीक ऐ। हाँ डैडी, मैं जांदा हुन। जा, जल्दी जा। ठीक ऐ डैडी। एह् बछाई ता मैं अपना करंटिया जाल। हुन मामै ति'यां अपनी धोतियै सुकान औना तारा पर। पर मामै जाना फसी फड़ुए हियां। फिरी मामे लखनऊ जाने ते कोई निं रोकी सकदा। एह् प्लान तां मेरा कामयाब होई निं रैह्ना। इ'यां करदा, उत्थै जाई ना तमाशा दिखदा। ओहो, ओह् अज्ज 90 डिग्री दे एंगल ते चली गेओ। इ'यां करदा, मैं भ्राऽ बांदा 30 डिग्री दे एंगल ते, तित्थूं जल्दी सुक्कना धोतिया। हैं? ओह् मामै अपनी धोती गै निं सुकाई तारा पर। इल्लै, एह् मम्मी तां केह् करा दी? ओह् इल्लै मिंजो लग्गा कुछ उल्टा कम्म ना होई जा। ओह् इल्लै, एह् तां मम्मी फसी गेई। तां मम्मी इक तां फसी गेई तां। अरा, इक तां ना किल्ले खेलने दा मैनू मजा निं औंदा। इक बंदा होर होंदा ना, तां मैनू खेलने दा ना मजा आई जाना हा। कुसी कन्नै खेलना यरा? हां। हैं? मामा? इ'यां करदा ना, मामे कन्नै खेलदा मैनू। मिंजो लग्गा मामे दा पता निं होना मैनू खेलने दा ना। एही मौका फायदा चक्कने दा। मामा श्री, ए मामा श्री। हाँ। ओ ताएं ओ, ताएं ओ। ओ क्या करना? ओ आ तां सही, मीनू खेलदे, मीनू आई जा। ओ आया, आया। हाँ बच्चा, बोल। ओ बोलना क्या मामा, बैठी है धोती खोली ने। क्या? ओ मेरा मतलब धोती झाड़ी ने। कहो। ओ जगह साफ नहीं करनी। अच्छा, ठीक है। हाँ, गंदी जगह ना। बैठी आ मामा, बैठी आ। बच्चा, अखबार नहीं होंदी थुआड़े? ओ मामा जी, अखबार कु'न पढ़दा अजकल? अजकल सारे ना फोने न्यूज़ां सुनदे। कोई अखबार पढ़नी तू? हाँ। ओ मामा जी, इ'यां करा ना, एह् ले, मिंजल पराना फोन है ना, इच न्यूज़ सुन लिया करा। इच ना पल पल दी खबर होंदी, इक इक मिंटा बाद पता लगी जंदा कि कुत्थूं क्या होदा वै। ओ बच्चा, एह् तां बहुत वधिया कीता ते फोने देई ने, इच सुनी लिया करगा मैं खबरां। अच्छा, एह् दस, मिंजो केह् सद्देआ तैं? ओ मामा जी, मैं तां जो तां सद्देआ ना, मैं ना मीनू गेम ना किल्ला खेला दा हा। मैं सोचेआ कोई बंदा मिली जंदा ना खेलने आह्ला, तां मजा आई जाना हा। फिरी मिंजो तुआं सुज्झे, मैं सोचेआ मामे ने खेलदा गेम। उ'आं तुआं जानदे मीनू गेम क्या होंदी? हां बच्चा, थोड़ी-थोड़ी जानदा। पैह्लें खेलदे हे, हां, पर हुन थोड़ा भुल्ली गेआ। अच्छा, अच्छा, ओही तां चांह्दा मैं। क्या बोलेआ? ओ मामा जी, कुछ नहीं। मामा जी इ'यां कदें गेम खेलदे होन। अच्छा। मामा जी, इ'नें बोलदे मीनू। कन्नै इस गेमा मैं तुहां रूल समझाइंदा। ठीक ऐ। अगर इस गेमा च एह् मीनू ना सिद्धे पौन, तां इक्की बंदे दूए बंदे थप्पड़ मारना पौंदा। थप्पड़? ओहो मामा जी, मेरी गल्ल इक होर सुन लेआ तुहां। इस गेमा दा इक होर रूल ऐ। इस च तुहां मिंजो रिश्तेदार नहीं समझना, अपना दोस्त समझना। इस टाइम मैं थुआढ़ा दोस्त ऐ वै। ठीक ऐ? अच्छा, ठीक ऐ। हां, अगर मैं तुहां थप्पड़ मारदा ना, बुरा नहीं मन्नना मामा जी, बुरा नहीं मन्नना। ठीक ऐ बच्चा, गेम ही ते ऐ। हां, ठीक ऐ मामा जी, करिए स्टार्ट? ओ कर शुरू बच्चा। मैं खेलना कि तुहां खेलना पैह्ले? नहीं बच्चा, तू ही खेल पैह्ले। ठीक ऐ मामा जी, ति'यां तुहां बोलगे। हां। ओ, मामा जी ते सारे सिद्धे आए। हुन मामा जी मिंजो ना तुहां थप्पड़ मारना पौना। पर मामा जी, मेरा ना दिल नहीं मन्ना तुहां थप्पड़ मारने दा। ओ बच्चा, एह् तां गेम ऐ, मार लै थप्पड़, कोई गल्ल नहीं। ओ मामा जी, ना, ना, बड्डे पर हत्थ नहीं चुक्कना चाहिदा। ओ बच्चा, एह् तां गेम ऐ। ओ मुन्नू, तू तां जोर ऐ मारी दै दा। ओ मामा जी, एह् तां गेम ऐ, तुआई तां गलाया। पर मामा जी, मेरी गल्ल सुना, इस तुहां मिंजो दोस्त समझना, रिश्तेदार नहीं समझना, मैं तुहां पैह्ले दस्सेआ हा। ठीक ऐ बच्चा, अच्छा, हुन कुदी बारी ऐ? ओ मामा जी, फिरी मेरी बारी ऐ। अच्छा। हां जी, हां जी। चल फिरी। हां, चलिए। चला, चला। ओ मामा जी, एह् तां फिरी सिद्धे आए। हुन क्या करिए? हुन फिरी मिंजो तुहां थप्पड़ मारना पौना, पर मेरा दिल नहीं मन्ना तुहां थप्पड़ मारने दा। बच्चा, गेम ऐ, मार। ओ बच्चा, तू तां जोरें ही होई जा दा। मामा जी, सॉरी मामा जी, एह् तां गेम ऐ मामा जी। इस तुहां मिंजो ना दोस्त समझना, रिश्तेदार नहीं समझना। अच्छा, हुन कुदी बारी ऐ? मामा जी, फिरी मेरी बारी ऐ। अच्छा, चल। ओ मामा जी, एह् तां फिरी सिद्धे आए। होदा क्या मामा जी, थुआढ़ी मिंजो लग्गा अज्ज किस्मत ही खराब ऐ। नौते ने तो अज्ज। मुन्नू, मेरी गल्ल सुन, इस पासै बड़ी भारी पीड़ होई गेई, इस पासै मार। मामा जी, रिश्तेदार नहीं समझना, दोस्त समझना, पैह्ले तुहां दस्सेआ मैं। ठीक ऐ बच्चा। हां। चल इक बारी फिरी चल तू अपनी बारी। फिर चल पवां? चल। अच्छा, गाजलियां बड़ियां तुहां जो। ए, गेम मैं बोला मामा, गेम मैं। चल। आहा, बच्चा, हुन फस गेआ तू, हुन आई गेई मेरी बारी। हुन दिक्ख तू मामे दी गेम। दिखदा रेहा। ओ खेला मामा जी, तां केह् कर लैना? ए है, एह् तां आए सारे सिद्धे। मुन्नू, दोस्त समझना दोस्त, रिश्तेदार नहीं समझना अपना। दिखदा चल तू हुन मामे दियां गेमां। फिरी सिद्धे पेई गे। क्या हा गला दा? दोस्त समझना, रिश्तेदार नहीं। दिखदा चल तू हुन मामे दियां गेमां। मामे इ'यां समझेआ तैं। फिरी सिद्धे पेई गे चारेओ। क्या गला दा हा? दोस्त समझना, रिश्तेदार नहीं। हैं? मजाक बनाया तुहां तां। दिखदा चल तू हुन। मामे ने पंगेआ लै दा, इसी एह् निं पता कि मामा लखनऊ दा चैंपियन हा, चैंपियन। इ'नें खेलना मिंजो ने। मैं गलाया हा तिज्जो, मामे ने मत लै पंगेआ, पर तू मेरी सुनदा कुतू? हाय, हाय डैडी, हाय। 105 ऐ डैडी बुखार। ओ इ'यां कर, सेई जा, सेई जा, आराम कर। इन्नी मामे मिंजो मारेआ, अप्पू लत्ता भारी ना सुत्तेआ। मैं दसदा इसी ओ। मैं दसदा इसी मामेओ। अज्ज मैं मामे दा खेल खत्म कर देना वै। मार देना मामा मैं। मामा, तिज्जे खरा तां सुखनी मामा हा, अपने भाणजे दुखी तां नहीं करदा हा, पर तू सांजो बड़ा दुख दित्या। इसी लॉकडाउन च हाड़े घरे चले आया, इक तां एह् बमारी चली, उपरे तेरे सोगे पिटना हा। अज्ज बच्चा तेरी गेम खत्म ऐ मामा। डिशकाऊं, डिशकाऊं, डिशकाऊं। मामा खत्म है, खत्म है मामा, मामा खत्म है, खत्म है मामा। ओ बच्चा, उठ, क्या होया? मामा जी, तू जिंदा है ना? ओ, मैं बिल्कुल ठीक है, मिंजो क्या हो सकदा? पर मैं तो मामा मारी त्यां। ओ, कुण मारी त्यां तैं? ओ मामा जी कुछ नहीं, सुपने च कुक्कड़ मारी त्यां मैं। अच्छा, अच्छा, उइयां ठीक ते है ना तू? हाँ मामा जी, थोड़ा ठीक है मैं हुन। इयां कर तां चाह लो मिंजो वास्ते। ओ मामा जी, मैं नहीं ठीक। तू जानदा कि गोली मारां मैं? मामा जी, गोली? हाँ, नहीं जा। मामा जी, जानदा मैं हुनी। जा जल्दी। मामा जी, चीनी घट पानी कि ज्यादा? और इयां कर, मीडियम दे पायां, जा जल्दी। ठीक है मामा जी। जा। तू दे के रखेआ इन्नी मिंजो। मामा ही नहीं समझे इन्नी। नहीं, मैं जे तुहांजो गलाया कि इसी मामे तू ते भेजी नहीं, तुसें मामा भेजेआ गै नहीं। इन्नी मामे दा हांजो तू ऐ देई ते तू। दिने इयां 15-15, 20-20 रोटियां खाई जादा। उप्परे ते बोला मिंजो देहीं भी चाहिदा। कन्नै बोला दा हरी चटनी बना। मैं कुतों ते बनाई सी हरी चटनी। उप्परे ते हाड़े महीने दे रासने हफ्ते च खत्म करी देआ दा। ओ, इन्नी मामे दा कोप ऐ देई ते भेजेआ गै नहीं तुसें एह् मामा। जे तुसें एह् मामा भेजेआ नहीं ना, तां समझी लैने तुसें इसी घरे ते बाहर होई जाना। मैं गलाई छड़ेआ तुहांजो। ले, मामे सुनी लेआ ना, तू ना 24 घंटे बक बक करदी रेहा कर। नहीं सुनी लेआ तां केह् होया? जे अज्ज तुहां मेरी नहीं ना सुनी, तां मैं तुहांजो ऐसियां ऐसियां सनानी ना, जेह्ड़ा तुहां कदी सुनियां नहीं होनियां ना। मैं गलाई ते इसी मामे इत्थों ते भेजी नहीं हो, नहीं तां मिंजो ते बुरी कोई नहीं होनी ऐ। सुनी लेआ तुहां। मामा, कतां चली पे तुहां? ओ बच्चा, कुछ मत बोल, मैं सब सुनी लेआ। मैं नहीं चाहंदा कि मेरी वजह ने तेरी गिरस्ती च गोहा ही गोहा होइयां। ओ मामा, गोहे हां चुक्की लैंगे। ओ बच्चा, गोहा तां तुज्जो चुक्कना पौना ना, पर अज्ज जेह्ड़ी बकवास नूंहां सनाई हो ना, इसते खरा तां सिद्धू मूसे आले दा गाना सनाई ते होंदा ना, तां फिरी भी ठीक था। मामा, क्या मतलब थुआड़ा? ओ मतलब क्या, सब मतलब ही तुहां, मैं लाई लेआ स्हाब, कोई नहीं है अपना। अज्ज नूंहां मिंजो इतना कुछ गलाया ना कि मामा आया कन्नै हांजो मामे वजह ते एह् सोग पिटना पेआ, ओह् सोग पिटना पेआ, एह् कम्म करना पौदा, मामा फलाना, ये सो वो। ओ बच्चा, सब मतलब ही न। मैं तां सोचेआ हा कि अपने भांजे ने थोड़े दिन कबड्डी कबुड्डी खेलगा, इंजॉय करगा, पर नहीं बच्चा, सब मतलब ही लाई लेआ मैं स्हाब। इयां करदा मैं चली पौंदा, इस लॉकडाउन ने ट्रेनां भी नहीं चला दियां। मामा, आए भी पैदल ही हे, पैदल चली जन्ने हो। ओ तू भी मतलब ही है, मैं लाई लेआ स्हाब, चलदा मैं। यस! चमकीला मामा चली गेआ। या! मुन्नू, मामा चली गेआ। क्या? डैडी, मामा चली गेआ? हाँ। डैडी, शुक्र है मामा चली गेआ। तुहां खबरां नहीं सुनियां? 5 मिंटां बाद लॉकडाउन लग्गा, असें भी 2 महीने दा। अगर मामा इत्थों होंदा ना, तां मामा 2 महीने इत्थै ही रहना हा। शुक्र है चली गेआ मामा। क्या? मुन्नू, इसते पहले मामे पता लग्गे, जल्दी जाकर कुंडियां ला। जा। ठीक है डैडी। जा जल्दी। शुक्र है सारियां कुंडियां लाई दित्तियां, हुन नहीं औना मामे। मामा कतां ते आई गेआ? मैं तां सारियां कुंडियां लाई दित्तियां हियां। ओ भांजेआ, एह् तां शुक्र ऐ तेरे जागते दा, जिन्नी मिंजो फोन देई तेआ, इस च मिंजो पल पल दी खबर मिलदी ही। कन्नै मैं खबरां लग्गेआ दिक्खना, कन्नै मिंजो पता लग्गेआ कि 5 मिंटां बाद लॉकडाउन लग्गेआ लगना। कन्नै हाली 2 मिंट हियां, कन्नै मैं धोती चुक्की, कन्नै खिट्ट मारी, कन्नै सिद्धा इत्थों आई रेहा। ओ मामा जी, इयां करा ना, एह् ले, मिंजो पराना फोन है ना, इच न्यूज सुन लेआ करा, इच ना पल पल दी खबर औंदी, 1-1 मिंटा बाद पता लगी जंदा कि कुत्थों क्या होदा वै। अच्छा, एह् मामा, एह् गल्ल दस्सां, दरवाजे तां सारे बंद हे, तुहां कुंची आए? ओ भांजेआ, औना किंची, मेन दरवाजा तां थुआड़ा खु'ल्ला हा, मैं तिंची चले आया। मामा, इयां करा, तुहां रेस्ट करा ना, मैं कुछ rest in peace करी औंदा। ओ बच्चा, चले आइए ना, ते दुकाना ते जूस भी ले आया। दिले दा नी मैं माड़ा अड़िए, छेड़ मैं बांका तेरा लाड़ा अड़िए, तैं गजो गथड़ू बन्नी। हेलो दोस्तों। दोस्तों, वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी है तो वीडियो को लाइक, शेयर और एक प्यारा सा कमेंट जरूर कीजिएगा, क्योंकि बहुत दिनों बाद आए हम, तो एक प्यारा सा कमेंट तो जरूर बनता है। अगर आपको हमारी वीडियो पसंद आ रही है तो हमारे चैनल को भी सब्सक्राइब कर लो, नीचे रेड कलर का बटन है, उसे दबा दो। और हाँ दोस्तों, जैसे कि आपको पता, बीमारी ज़्यादा बढ़ चुकी है, तो बिना मतलब से घर के बाहर ना निकलें और अपना ध्यान रखें, घर पे रहें, सुरक्षित रहें। बाकी हमारी वीडियो एंजॉय करते रहो। Thank you so much. प्हाड़ी स्वैग। कन्नै मामा जी, तुहां के ध्याड़ी जाना घरे, एह् दस्सा। ओ बच्चा, मैं तो 2 की महीने हुन इत्थै ही ऐ। ध्याड़ी पकड़ मामे। तेरी कन्नै मेरी सुपर जोड़ी, रंगड़ मैं कन्नै तू तरमोड़ी, गुस्से च। साइकिल चलाई लै थोड़ी थोड़ी, गन्ना तेरे आ कुण भरी वो गया? कुण भला तिजो चाबियां दिंदा? ओ निक्की देई गल्ला पिच्छे छड्डी वो चली, बीड़ियां ता तेरा बापू भी पींदा। निक्की देई गल्ला पिच्छे छड्डी वो चली।